न्यूज़ 18 दे ग्राउंड रिपोर्ट च इक बारी फिर तुं'दा स्वागत ऐ। ते अज्ज अस तुसें गी इक बारी फिर अखनूर च लेई आए आं। जम्मू कश्मीर दे पुंछ डिस्ट्रिक्ट बिच जेह्ड़े साढ़े पंज जवान शहीद होए न, मिलिटेंटें द्वारा उं'दे पर हमला कीता गेआ, साढ़े पंज जवान जेह्ड़े शहीद होए न, अज्ज उ'नेंगी पलायांआला बिच शरधांजलि दित्ती गेई ऐ। इस सरबंध च साढ़े कन्नै किश लोक जुड़े दे न, उं'दे कन्नै गल्ल करगे। सर, जि'यां अज्ज तुसें इत्थै शरधांजलि दित्ती ऐ, ते कि'यां दिखदे ओ तुस इसी, केह् आखना चाह्गे ओ? अस जी, में इक एक्स मैन होने दे नाते, में उन पंज जवानें दी जेह्ड़े शहीद होए न, अस पलांवाले दे निवासी सारे अस उं'दी शरधांजलि दिन्ने आं और घोर निंदेआ करने आं। और पाकिस्तान दी इस जेह्ड़ी खलौना हरकत कीती ऐ इ'न्नै, एह्दी कोई घोर निंदेआ करने आं। और अस गौरमैंट अग्गें एह् अपील करगे कि ऐसी रोज रोज दी एह् कार्रवाई ऐ, जेह्ड़े साढ़े रोज जवान शहीद करै दे न आतंकवादी, इं'दी रोज रोज दी खुत्त मकानी चाहिदी। पाकिस्तान दा एह्दे चा नामो निशान मटाई देना चाहिदा, क्योंकि अस इस चीज दी जानी चुके आं कि पाकिस्तान इ'यां मन्नने आह्ला नेईं ऐ। कि अस अज्ज जि'नें पंज जवानें गी शरधांजलि देने बास्तै इत्थै कट्ठे होए आं, एह् इस चीज दा दुख ओह्दे परिवार दी पुच्छी सकदे ओ कि ओह्दे परिवार पर केह् बीतदी ऐ। अस लोक ते सिर्फ इ'यै करने आं कि अस इं'दा नामो निशान मटाई ओड़गे, अस इं'दा बदले दी कार्रवाई करगे, लेकिन कदूं करगे? अस एह् चाह्न्ने आं कि इस जेह्ड़े नौजवान बच्चे, जि'नें परिवारें दे जे पंज शहीद होए न, उ'नें परिवारें दे कन्नै अगर तुस जाइयै दिक्खो, अगर उं'दे पर केह् बीतदी ऐ, ओह् उ'ऐ जानी सकदे परिवार। अस भगवान अग्गें इ'यै प्रार्थना करगे कि उन पंज परिवारें दी पूरी सैह्न शक्ति दे भगवान उ'नेंगी इस दुख सैह्ने दी। और बाकी गौरमैंट अग्गें इ'यै अपील करगे कि पाकिस्तान दा इत्थूं दी रोज रोज दी जेह्ड़ी कार्रवाई ऐ, जेह्ड़ी इ'न्नै पुंछ कीती ऐ, एह् अस कदुआं दे दिखदे आवा दे आं। 1947 दा लेइयै अज्ज धोड़ी अस इ'यै सुनदे आवा दे आं, पाकिस्तान, पाकिस्तान, इक मुट्ठी भर पाकिस्तान ऐ। अस इसी, एह्दी आह्ली अस नामो निशान मटाना चाहिदा और रोज रोज दी जेह्ड़ी कार्रवाई ऐ, खत्म होनी चाहिदी। अस चाह्न्ने आं कि अगर साढ़ी बी जरूरत पौंदी ऐ तां अस बी तुं'दे कन्नै कंधे कन्नै कंधा मलाइयै गौरमैंट कन्नै चलगे, पर इस चीज दी जेह्ड़ी पाकिस्तान दा इत्थूं दा नामो निशान गै, इस पड़ोसी दा, कोई दूआ पड़ोसी इत्थै आई जा, पर इस पड़ोसी दी बी इत्थूं दा खत्म करना चाहिदा। में न्यूज़ 18 दे माध्यम कन्नै इ'यै आखना चाह्न्नां, गौरमैंट अग्गें सारे इ'यै अपील करगे कि जनाब, एह् रोज रोज दी जेह्ड़ी एह् खितखित ऐ, एह् पाकिस्तान दी मटाई जा। पाकिस्तान ने पैह्लें सीज़ फायर दा बंद कीता, सीज़ फायर बंद करने दे बाद च पैह्लें फायरिंग होंदी ही आए दिन, पर फायरिंग बंद ही, पर एह् जेह्ड़ी कार्रवाई उ'न्नै एह् जारी रक्खी। एह् पंज जवान शहीद होना, एह् कोई छोटी गल्ल निं ऐ। और एह् कि जम्मू कश्मीर दे बिच जेह्ड़ी इ'नें कार्रवाई कीती ऐ, इक ग्रनेड दा हमला करियै, फायरिंग करियै, फिर जलाए गे जवान। और तुस इस चीज दा अंदाजा लाई सकदे ओ कि असेंगी पूरे देश दी कट्ठे होइयै इस चीज दा समर्थन करना चाहिदा कि पाकिस्तान दी इत्थूं दा नामो निशान गै मटाई देना चाहिदा। जै हिंद, जै भारत। साढ़े कन्नै होर बी किश लोक जुड़े दे न, उं'दे कन्नै बी गल्ल करगे। सर, कि'यां दिखदे ओ कि जि'यां पाकिस्तान द्वारा कायराना हरकत कीती गेई, साढ़े पंज जवान शहीद कीते गे, कि'यां दिखदे ओ तुस, केह् आखना चाह्गे ओ? अस इं'दी पैह्लें ते घोर निंदेआ करने आं और अफसोस करने आं उं'दे परिवार कन्नै। अस सारे कट्ठे आं, बीइंग ए एक्स सर्विसमैन होने दे नाते। अस ते गौरमैंट अग्गें इ'यै अपील करने आं कि इ'नेंगी इकदम, अस गौरमैंट दे कन्नै आं, असेंगी अज्ज बी हथ्यार देन, बगैर हथ्यार बी अस इ'नेंगी गाइड करगे कुत्थै जाना, कुत्थै नेईं जाना। ते इं'दे मूंह तोड़ जवाब देना चाहिदा पाकिस्तान गी। इन्नी कायराना हरकत ऐ। ओह् जिं'दे परिवार दे बेचारे बच्चे शहीद हुए, उ'नेंगी बेचारें गी पता भाई केह् जुल्म होएआ, केह् केह् नेईं होएआ। इस बास्तै अस अपने सैंट्रल गौरमैंट दा अग्गें और अपने गवर्नर साहब कन्नै दरखास्त करने आं भाई, एह् जेह्ड़े साढ़े जवान शहीद होए, इं'दा बदला तुरंत लैता जा, जि'यां कि पुलवामा उड़ी आह्ला लेआ हा, इस चाल्ली कीता जा। नेईं तां केह् पाकिस्तान ऐ कि इन्ना सारा मुट्ठी भर पाकिस्तान ऐ, साढ़ी ते इक स्टेट दे बराबर निं ऐ। और इस टाइम ओह्दे हालात बी बहुत खराब न, ते इस टाइम उसी लेई गै लैना चाहिदा, हड़प करो उसी, चाहे जे लड़ियै लैओ जां जि'यां बी लैओ, एह्दा जवाब देना चाहिदा। इ'नें फायरिंग बंद कीता, की कीता? फायरिंग बंद करने अस होई गे थोह्ड़े बहुत ठीक, फायर बंद ऐ, लेकिन उग्रवाद इ'नें चालू रक्खेआ। कश्मीर बिच दिक्खो, साढ़े पुंछ, हून जम्मू बिच होर ज़्यादा बधा दा, ते एह्दे कारण अस इ'यै साढ़ी दरख्वास्त ऐ गौरमैंट दे अग्गें, भाई एह्दा बदला लैना चाहिदा और फौरन लैना चाहिदा। जै हिंद। साढ़े कन्नै होर बी किश एक्स सर्विसमैन न, उं'दे कन्नै बी गल्ल करगे। सर, अज्ज तुसें इत्थै शरधांजलि दित्ती, केह् आखना चाह्गे तुस? में नायब सूबेदार गुलबदन सिंह, एक्स सर्विसमैन प्रेसिडेंट पलांवाला। अस लोअर पलांवाला की तरफ से, पूरे परिवार की तरफ से श्रद्धांजलि देते हैं उन पांच वीरों को, जिन्होंने अपनी जान निछावर करके देश को एक नमूना दिया है और इतनी बेदर्दी से, इतनी बेदर्दी से उन्होंने इनको मारा है। हम ये सहन नहीं करेंगे। हम पाकिस्तान को चुनौती देते हैं कि अगर ये हरकत ऐसी दोबारा की, हम गवर्नमेंट से रिक्वेस्ट करते हैं, दरख्वास्त करते हैं कि इसका नक्शे से नामो निशान मिटा दो, नक्शे से नामो निशान मिटा दो, ताकि पाकिस्तान ना ही देख सके। और आंखें निकाल दो इनकी, आंखें निकाल दो इनकी, पाकिस्तान की, ताकि हमारे सूरवीरों को ना देख सकें, ना सुन सकें। ऐसी कार्रवाई करो कि दोबारा ये हमारे भारत पर आंख उठाकर नहीं देखे। ऐसी कार्रवाई करो। हम सबसे, प्रधानमंत्री जी से, राष्ट्रपति जी से, गृह मंत्री जी से, अपने एलजी जी से प्रार्थना करते हैं, रिक्वेस्ट करते हैं कि अगर हमारी ज़रूरत है, एक्स सर्विसमैन की ज़रूरत है, तो पूरे हम तैयार हैं, विदाउट हथियार तैयार हैं हम। हम लड़ेंगे इनके साथ, देखते हैं कितनी दम है इसमें, और हमारे को हरा के बताए। जय हिंद, जय भारत। जि'यां कि एक्स सर्विसमैनें दा आखना हा कि जेह्ड़ा पाकिस्तान ऐ, एह्दे कन्नै बदला लैता जा, ताकि एह् भारती सेना आह्ली साइड जां भारत आह्ली साइड अक्ख चुक्कियै बी निं दिक्खी जा। इं'दा एह् बी आखना हा कि अगर साढ़े जरूरत पौंदी एक्स सर्विसमैनें दी, ते अस देश कन्नै, भारत कन्नै कंधे तू कंधा मलाइयै चलने लेई त्यार आं। न्यूज़ 18 जम्मू कश्मीर लद्दाख, सुनील सिंह बाबू, अखनूर। न्यूज़ 18 ग्राउंड रिपोर्ट प्रोग्राम, तुं'दा स्वागत ऐ। तुसें सनाई ओड़चै कि इसलै टीम साढ़ी जेह्ड़ी ऐ कठुआ दे बिच ही ऐ, और तुसें सनाई ओड़चै कि इत्थै साढ़े कन्नै कुछ नौजवान न जेह्ड़े जीडीसी बिलावर दे स्टूडेंट न, और एह् आपदा मित्र जेह्ड़ी सरकार दी इक योजना ऐ, ओह्दे तैह्त जेह्ड़ी ट्रेनिंग पिछले दिनें आए अखनूर दे बिच करी आए न। तुस तस्वीरें में तुसें दस्सना चाह्ङ कि कि'यां अपने समान दे कन्नै एह् त्यार होए दे न, और तुस दिक्खा करदे ओ कि इ'नेंगी कोई डुब्बै दा होए ते ओह्दे कन्नै बचाने आस्तै जेह्ड़ी इक जैकेट ऐ जेह्ड़ी, ओह् बी इ'नेंगी मिली दी ऐ, और बड़ा सारा समान जेह्ड़ा इ'नेंगी इत्थूं लब्भेआ। और अज्ज सनाई ओड़चै कि जिला प्रशासन, जिला इंतजामिया ने इ'नेंगी समान दित्ता ऐ, और इ'यै समान जेह्ड़ा ऐ कल गी, जि'यां तुसें सनाई ओड़चै कि साढ़े इलाकें दे बिच बड़े सारे दरेआ पौंदे न अग्गें, जिसलै बरसात दा मौसम होंदा ते बड़े सारे बड़े एक्सीडेंट होंदे, जां कोई बी एसडीआरएफ दियां टीमां न, उ'आं गै एह् टीम इक बनी दी ऐ, जेकेडीएमए दी टीम जेह्ड़ी ऐ, मित्र, आपदा मित्र जि'नेंगी अस आखी सकने आं। इक साथी साढ़े कन्नै जुड़ा करदे, इ'नें पुच्छने आं कनेहा प्रोग्राम, ओह् किन्ना कुछ सिक्खेआ इ'नें। मेरे घर उत्थै उद्धर बलौर न। में जीडीसी बिलावर बिच पढ़ना, सैकंड ईयर। ते कुत्थै गेदे हे तुस? असी अखनूर हे गेदे, साढ़ा 15 दिन दा कैंप हा। 16 बंदे असी डिस्ट्रिक्ट कठुआ दे। केह् केह् सिक्खेआ उत्थै तुसें? असें सिक्खेआ कि कि'यां कोई आपदा आवै, ओह्दे बिच असें कि'यां, कुतै फ्लड आवै, कुतै एक्सीडेंट होआ दा, उ'नें असें पूरियां किट्टां दित्ती दियां न सेफ्टी कन्नै, एह् कि अपनी सेफ्टी करियै उं'दी सेफ्टी करनी। सखाया बी ऐ तुहानू? हां, सखाया पूरा। उ'नें रैह्ने सैह्ने दा बी सारा, खाने पीने सारा स्हेई, ते सखाया बी एह् उद्धर कोई फ्लड आवै, कि'यां उप्परा रोप कन्नै थल्ले आना, उ'नें बचाना उप्पर, फिर उप्पर बापस कि'यां लेना, सारा किश। हून कल गी जि'यां बरसात दा मौसम आना ऐ, बड़े सारे रोड बंद होई जंदे जां हादसे होई जंदे न इलाके, क्या थुआढ़ी टीम त्यार रौह्ग? साढ़ी टीम इक बारी फोन करना, जित्थै फोन आगा उत्थै सारे किट्ठे। बिल्कुल, बड़ा अच्छा इ'नें जज्बा दस्सेआ और इ'नें वॉलंटियर्स न जेह्ड़े अज्ज पूरा बखूबी त्यार होइयै उतरे न अज्ज मैदान पर। इक साथी होर साढ़े कन्नै जी, केह् नांऽ थुआढ़ा? मेरा नाम सुरेंद्र कुमार ऐ। सुरेंद्र जी, कुत्थूं दे रौह्ने आह्ले और केह्? मैं, एह् 12 दिन दी ट्रेनिंग ही और अखनूर ही ट्रेनिंग, आपदा मित्र कोर्स हा जेह्ड़ा एह्। ठीक ऐ। बड़ा अच्छा लग्गेआ इसी कीते दे। और एह् स्किल एजुकेशन सिक्खने मिली नाल। और बाकी आपूं ते बचना बचना। केह् केह् सिक्खेआ? मैं इ'यां एह् सिक्खेआ कि आपूं ते बचना बचना, होरें बी बचाना, चाहे ओह् अर्थक्वेक आए, बाढ़ आई जाए, कुछ बी I जाए, नैचुरली कुदरती कुछ बी। केह् केह् सखाया उत्थै उ'नें? और बाकी उ'नें सखाया जान बचाना किसे दी, सीपीआर देना किसे गी, और बड़ा कुछ मिलेआ सिक्खने गी। जि'यां प्हाड़ी इलाके च एक्सीडेंट बी हां जी, होंदे, हां जी। थुआढ़ी टीम जेह्ड़ी सतर्क रौह्ग। हां, सतर्क रौह्ग। बिल्कुल, इ'नें सनाया ऐ कि जि'यां इं'दे इलाके दे बिच हादसे बी बड़े सारे अस सुनने आं कि दूर दराज इलाके च होंदे आ, राहत इन्नी जल्दी निं पुज्जी पांदी, लेकिन एह् नौजवान जेह्ड़े वॉलंटियर्स रेडी रौह्ङन 24 घैंटे। सर, मेरा नाम मोहिंद्र कुमार है। महेंद्र जी, कुत्थै रौह्ने आह्ले ओ, केह् सिक्खी आए ओ अज्ज? बिलावर का रहने वाला हूँ। हम गए थे वहाँ आपदा मित्र वाला कोर्स लगाने गए थे, वहाँ ट्रेनिंग ली, बहुत कुछ सिखाया उन्होंने और सीखा भी हमने। और ये हमें किट्टें मिली हैं, कोई भी आपदा आ जाए, जैसे कि एक्सीडेंट हो गया, कहीं आग लग गई, कहीं फ्लड आ गया, उसमें खुद भी बचने के लिए और किसी को बचाने के लिए भी हमारी टीम रेडी रहेगी। बिल्कुल, इ'नें सनाया कि जि'यां ट्रेनिंग करी आए न अखनूर दे जेह्ड़े कोट भलवाल इलाके च इ'नें ट्रेनिंग कीती, और अलग-अलग इ'नें उत्थै जेह्ड़े दांऽ पेच सखाए गे। हून तुसें सनाई ओड़चै कि जि'यां बरसात दा मौसम होऐ ते उत्थै अस बड़े सारे जेह्ड़े फ्लड आई जंदे, जेह्दे च बड़े सारे लोक फसी जंदे न। और तुसें दिक्खेआ कि सरकार गी और जेह्ड़े एसडीआरएफ दी टीम गी बड़ी मुशक्कत करनी पौंदी। और इ'यां एह् आपदा मित्तर जेह्ड़े त्यार होए न जिला कठुआ दे अलग-अलग इलाकें दे बिच्चों। अज्ज तुसें सनाई ओड़चै कि इ'नें बी सनाया कि जि'यां इं'दे इलाके दे, प्हाड़ी इलाके दे बिच्च जेह्ड़ियां बड़े सारे हादसे होंदे न, चाहे यातायात गी लेइयै होए, चाहे जां कोई होर प्राकृतिक आपदा कुसलै आई जंदी ऐ, ते इं'दी टीम जेह्ड़ी ऐ पूरी तरह कन्नै तत्पर ऐ और पूरी जेह्ड़ी मेह्नत कन्नै त्यार ऐ। और अज्ज इ'नें सनाया कि जिला इंतजामिया दी तरफों इ'नेंगी किट्टां बी, तुसें तस्वीरें च दिक्खेआ कि इ'नेंगी साजो समान जेह्ड़ा, किट्टां बगैरा सारा कुछ मिलेआ इ'नेंगी। और इ'नें सनाया कि बखूबी ओह्दा इस्तेमाल करने आस्तै बी इ'नेंगी पूरा दस्सेआ गेआ। और इन्ने दिन दा कैंप जेह्ड़ा इं'दे आस्तै फायदेमंद रौह्ग। और कुतै ना कुतै उम्मीद कीती जंदी ऐ कि जेह्ड़े स्थानीय लोक न, अगर कोई आपदा जां कोई नेहा कोई म्हौल खराब होंदा ऐ जां कोई नेही स्थिति बनी जंदी ऐ, ते इ'नें लोकें दा साथ देङन। और इ'नें बी पूरी अपनी तत्परता जेह्ड़ी दसदे होई आखेआ ऐ कि एह् पूरी तरह कन्नै जिले दे लोकें दी मदद आस्तै त्यार रौह्ङन। न्यूज़ 18 जम्मू कश्मीर लेई कठुआ थमां चरणजीत सिंह। जम्मू कश्मीर, लद्दाख, हिमाचल दा खास डोगरी प्रोग्राम। और डोगरी प्रोग्राम दे बिच तुसें गी रियासी दे बिच जेह्ड़ियां सरकार दी तरफ दा अपॉर्चुनिटियां रियासी दे बिच दित्तियां जा दियां और कुदरत बी जेह्ड़ी ऐ अपनी मेहरबानी लगातार जेह्ड़ी ऐ ओह् दसदी जा दी ऐ। रियासी दे बिच विंड पावर स्टेशन जेह्ड़ा ऐ ओह् केई सालें दा जेह्ड़ा कम्म ओह्दा अटके दा, जेह्ड़ी ओह्दी जेह्ड़ी जांच ही ओह्दी जेह्ड़ी ओह् सफल जरूर पाई गेई। तुस इस बेल्लै बी तुस दिक्खी सकदे कि जेह्ड़ी हवा दा जेह्ड़े झोंके न जेह्ड़े ओह् हर पासै इस बेल्लै दिक्खने गी लब्भा दे न। एह् बिड्डा ग्रांऽ दियां जेह्ड़ियां तस्वीरां तुसें गी दस्सी ओड़दियां न कि एह् सवेरे जेह्ड़ा हवा दा जेह्ड़ा झोंका होंदा ओह् काफी ज्यादा तेज होंदा ऐ, दपैह्री थोह्ड़ा घट्ट होई जंदा, और शामीं बेल्लै जेह्ड़ा ऐ, शामीं दोबारा जेह्ड़ी ऐ हवा जेह्ड़ी काफी ज्यादा तेज होई जंदी ऐ। टैस्टिंग जरूर कीती गेई ही, लेकिन टैस्टिंग दे बाद कम्म शुरू निं कीता गेआ और अज्ज दिन तक जेह्ड़ा ओह् कम्म जेह्ड़ा ऐ उस्सै जेह्ड़ा इंतजार बिच ऐ कि कुसै बेल्लै जेह्ड़े बड्डे अधिकारी आङन, उद्घाटन करङन। 25 मैगावाट बिजली जेह्ड़ी ऐ ओह् त्यार करनी ही और ऐसी सौगात जेह्ड़ी ऐ रियासी दे लोकें गी थ्होने जा दी ही, लेकिन कम्म जेह्ड़ा ऐ ओह् बिच बश्कार जेह्ड़ा ऐ ओह् इस बेल्लै अटकी दा। मेरे कन्नै लोकल इत्थां दे युवा मौजूद न, इं'दे कन्नै बी गल्लबात करने आं। तुस दस्सेओ कि अगर विंड पावर स्टेशन इस इलाके च बिड्डा च लग्गेआ जा ते किड्डी बड्डी इक अपॉर्चुनिटी होनी ऐ, किन्ना रोजगार होर बधना ऐ, की के ऑलरेडी लोक कुतै ना कुतै सैटल रियासी दे है गै न। सर दिक्खो, बड़ा टाइम होआ असें बी सुनदे कि विंड पावर जे प्रोजेक्ट एह् इत्थै लग्गना ऐ बिड्डे च, लेकिन कुतै ना कुतै ओह्दा कम्म शुरू निं होआ दा ऐ। अगर एह्दा कम्म जिसलै शुरू होई जंदा ऐ ते 25 मैगावाट जेह्की बिजली ओह् असें लोकें गी एह्दे त्यार होनी ऐ और ओह्दे कन्नै कन्नै जेह्ड़ा लोकें गी रोजगार बी काफी मिलना ऐ। अस इ'यै चाह्न्ने आं कि जल्दी कोला जल्दी एह्दा कम्म जेह्ड़ा शुरू कीता जाए, ताकि लोकें गी इत्थूं दा लोकल लोक न, इ'नेंगी रोजगार मिले, और कन्नै कन्नै जेह्की जि'यां हून सलाल जेह्ड़ा पावर प्रोजेक्ट चला, ओह्दे कन्नै कन्नै जेह्का एह् बिड्डे जेह्ड़ा ऐ विंड पावर प्रोजेक्ट दा अगर कम्म लग्गी जाग ते लोकें गी स्हूलतां मिलनियां और फायदा बी काफी ऐ और जेह्का एह् रोजगार बी जरूर मिलना। रशपाल जी, टैस्टिंग इत्थै कीती गेई ही, टैस्टिंग जिस बेल्लै करना लगे हे ते लोकें गी इस पता निं हा कि एह् विंड पावर प्रोजेक्ट जेह्ड़ा ऐ केह् चीज़ होंदी। हून हवा कन्नै बिजली त्यार होनी, पैह्लें पानी कन्नै बी बिजली ऑलरेडी रियासी दा जेह्ड़ा NHPC Salal hydro power station 690 megawatt बिजली जेह्ड़ी ऐ त्यार करियै जेह्ड़ा पूरी दुनिया गी सौगात दे तौर पर देआ दा। हून विंड पावर स्टेशन लग्गोग ते हवा कन्नै बी बिजली त्यार होनी ऐ। इक बिड्डा जेह्ड़ा स्टेशन ऐ जेह्ड़ा काफी जेह्ड़ा प्रसिद्ध होई जाना, फेमस होई जाना। हां सर, दिक्खो, बिड्डे दी गल्ल करचै ते बिड्डा इक रियासी दा इक ऐसी हिल ऐ, हिल्स गै मनगे अस इसी कि एह् काफी उच्चा ऐ और इत्थै हवा जेह्की ऐ ओह् सवेरे, दपैह्री, शामीं लेकिन परमानेंट जेह्की हवा इत्थै चलदी रौंह्दी और इसी टैस्टिंग बी जेह्की होई ही, ओह्दे च पाया गेआ हा कि इत्थै अस जेह्की हवा कन्नै जेह्की अस बिजली त्यार जेह्की करी सकने आं। और इसलै बी तुस दिक्खा दे ओ, मौसम इत्थूं दा जेह्का ऐ, हवा लगातार चला दी और इत्थै जेह्की टैस्टिंग जेह्की ओह् बी सफल होई, लेकिन इंतजार इ'यै कि कदूं एह्दा कम्म शुरू होग और कदूं अस लोकें गी एह्दी जेह्की ऐ स्हूलियत मिलग। बिल्कुल, बिल्कुल। लोक इंतजार ते जरूर करा दे न कि बिड्डा विंड पावर स्टेशन जेह्ड़ा ऐ, एह् शुरू होई जाए, प्रोजेक्ट जेह्ड़ा एह्दे उप्पर कम्म कीता जाए। NHPC ने जेह्ड़ा ऐ एह्दे उप्पर कम्म करना ऐ, ऐसा जेह्ड़ा ऐ सूत्रे दे अनुसार जेह्ड़ा ऐ सुनने गी असेंगी लब्भा दा ऐ। और इस विंड पावर स्टेशन दी जेह्ड़ी प्रोजेक्टिंग दा जेह्ड़ा कम्म हा, पिछले केईं सालें थमां जेह्ड़ा सर्वे एह्दा लगातार चला दा हा, एह्दी टैस्टिंग जेह्ड़ी ऐ ओह् लगातार कीती जा दी, टैस्टिंग सक्सैसफुल होई दी ऐ। हून बिड्डा जेह्ड़ा किसे दे परिचे दा जेह्ड़ा मोहताज नेईं रौह्ना ऐ। ऑलरेडी एह्दे कुछ गै मीटर दी दूरी उप्पर जेह्ड़ा ऐ विद्युत बांध सलाल पावर स्टेशन ऐ, जेह्ड़ी 690 मैगावाट बिजली त्यार करियै पूरी दुनिया गी जेह्ड़ी ऐ ओह् पेश करा दा ऐ। और एह्दे कन्नै कन्नै गै हून विंड पावर स्टेशन, यानी कि हवा कन्नै बिजली त्यार होनी ऐ, हवा जि'यां कि झुलदी ऐ और उस्सै हवा दे झुलने दे बाद जेह्ड़ा फायदा लैता जाना। सरकार दे जेह्ड़े वैज्ञानिक न, ओह् वैज्ञानिक जेह्ड़े न, कुतै ना कुतै सरकार दी जेह्ड़ी अच्छी सोच ऐ, उस सोच गी खरा उतारने आस्तै जेह्ड़ा कम्म जरूर करा दे न। हून इस बेल्लै हर कुसै गी जेह्ड़ा ऐ, देश दे प्रधानमंत्री माननीय नरेंद्र मोदी हुंदे उप्पर आस उम्मीद जरूर बनी दी ऐ कि ओह् अपने कार्यकाल दे बिच गै जेह्ड़ा ऐ, एह्दे उप्पर कम्म करन, ताकि लोकें गी जेह्ड़ी सौगात ऐ जेह्ड़ी ऐ, ओह् पूरे तरीके कन्नै मिली सकै। इंतजार जरूर बिड्डा दे, रियासी दे लोक करा दे न कि विंड पावर स्टेशन दा कम्म जेह्ड़ा ऐ, ओह् जल्द कोला जल्द शुरू कीता जाए। न्यूज़ 18 नैटवर्क आस्तै करणदीप सिंह, रियासी, बिड्डा। तुस दिक्खा करदे न्यूज़ 18 जम्मू कश्मीर लद्दाख हिमाचल दा खास डोगरी कार्यक्रम। और डोगरी कार्यक्रम च अज्ज अस तुसें लेई आए आं सांबा जिले दी बन्ने आह्ली तसील रामगढ़ दे बिच। और इत्थै अगर गल्ल करचै ते आल जे एंड के जम्मू कश्मीर जट सभा दी बक्खी दा इक सम्मेलन कीता गेआ, जेह्दे बिच तमाम जेह्ड़े मुद्दे हे उ'नें चुक्के न। और साढ़े कन्नै तमाम सभा दे मैंबर जेह्ड़े न ओह् बने दे न। साढ़े कन्नै प्रधान जम्मू कश्मीर जट सभा दे मनजीत सिंह होर बने, इं'दे कन्नै अस गल्ल करचै केह् कुछ मकसद हा। सर, केह् कुछ मकसद हा अज्ज इस सम्मेलन दा? देखिए, अज्ज जम्मू कश्मीर जट सभा दी इत्थै मीटिंग सी और जदूं दा मैनू प्रधान बनाया दा 2-2.5 साल पैह्लां, तो असीं डिसाइड कीता सी, बिच कोविड आ गेआ, ते हुन असीं पिच्छे डिसाइड कीता सी कि हर डिस्ट्रिक्ट च जाके असीं मीटिंगां करनियां न। तो अज्ज सारी बरादरी दे जिन्ने बी सीनियर लीडर न, साबका MP, cabinet minister, MLA, MLC, DDC member साढ़ी बरादरी दे अज्ज इत्थै आए दे सी। तो बरादरी दियां जो मुश्कलातां न, ओह्दे बारे च चर्चा होई ऐ और बरादरी दे बिच जो कमियां न, उ'नूं कि'दां ठीक करना ऐ, ओह्दे बारे च चर्चा होई ऐ। और आने आह्ले समें च बरादरी दे की कार्यक्रम होणगे, की प्रोग्राम होणगे, ओह्दे बारे च साथियां ने इत्थै सुझाव दित्ता ऐ। ओह् जेह्ड़े सुझाव आए न, उ'नां ते बैठ के असीं सारे साथी बैठांगे और अगली रणनीति ओह्दे मताबक असीं बनावांगे। बिल्कुल, अगली रणनीति जेह्ड़ी ऐ कि ओह् अगली मीटिंग दे दौरान जेह्ड़ी ऐ ओह् तैऽ कीती जाग। केह् केह् मुश्कलातां जेह्ड़ी बरादरी बिच जेह्ड़ियां अज्ज रेज कीतियां गेइयां और किस लैवल उप्पर जाइयै ओह् ठीक कीतियां जाङन, हल कीतियां जाङन? दिक्खो, इक तां साढ़ी बरादरी च जेह्ड़ी पोलिटिकली जेह्ड़ियां समस्या आइयां न, इक ते जेह्ड़ा साढ़ा जितना बी बार्डर ऐ, और खास तौर पर साढ़ी जेह्ड़ी जट्ट कम्युनिटी ऐ, जट्ट बरादरी, इ'नू पूरा जेह्ड़ा डिवाइड कीता गेआ। और जितनियां बी साढ़ियां सैगमेंट्स बने न, जेह्ड़ा डीलिमिटेशन होएआ, ओह्दे सारे रिजर्व हो गे। पूरा बार्डर दा बार्डर जेह्ड़ा इ'नें रिजर्व करता। हीरानगर तों लैके, कठुआ तों लैके जितना बी बार्डर ऐ, कठुआ ऐ, रामगढ़ ऐ, चाहे बिश्नाह ऐ, चाहे सुचेतगढ़ ऐ, चाहे अग्गें मढ़ ऐ, चाहे अग्गें अखनूर पैंदा ऐ, सारे जिन्नियां बी सैगमेंट न, इ'नां नूं जेह्ड़ा रिजर्व कर दित्ता गेआ ताकि इत्थूं जाट कोई जित्ती निं सकै। इक ते इशू सी, एह्दे पर डिस्कस कीता गेआ। बाकी होर बी जेह्ड़े अपनी बरादरी दियां कोई रीति रवाज होंदे न, जेह्ड़े खर्चे बगैरा ज़्यादा कीते जंदे न ब्याह् शादियां च, उसदे बारै जिक्र कीता, घट्ट करने दी कोशश जेह्ड़ी ऐ कीती जाए। एह् दो चार फैसले कीते। तमाम जट्ट बरादरी दे जेह्ड़े वैलफेयर ताईं, ओह्दे ताईं बी गल्ल कीती गेई ऐ। में थुआढ़े कोला एह् जानना चाह्ङ, केह् कुछ सनेहा थुआढ़ा रौह्ग इत्थूं दा अज्ज दी सरकार गी, जि'यां कि इ'नें गलाया कि खासकर जट्टें गी दिखदे होई एह् कीता गेआ कि इ'नें डीलिमिटेशन जेह्ड़ी कीती ऐ, ओह्दे च जट्टें गी जेह्ड़ा ज़्यादा टारगेट कीता गेआ। केह् सनेहा रौह्ग थुआढ़ा इत्थूं? नहीं, मौजूदा किसान आंदोलन के बाद मौजूदा सरकार ने एक तय कर लिया कि जट्टां ने आवाज़ उठाई है, क्योंकि जट्ट आवाज़ उठाए बगैर रह नहीं सकता नाइंसाफ़ी के खिलाफ। उन्होंने जट्टां दियां जित्थे जित्थे अक्सरीयत आंदियां ही, जित्थे साढ़ियां कॉन्स्टिट्यूंसियां ही, पूरा बार्डर जेह्ड़ा ओह् सील कर दित्ता है। बिल्कुल साढ़ी आवाज़ नूं गैग कर दित्ता है, बिल्कुल दबा दित्ता है आवाज़ नूं, जेह्ड़ी साढ़ी सियासी आवाज़ नूं, उसनूं मारन दी कोशिश कीती है मौजूदा सरकार ने। उस्सै नूं मद्देनज़र रख के असीं लामबंद होण दी कोशिश कर रहे हैं कि इस सरकार नूं सबक सिखाना है, जिसने साढ़े आवाज़ नूं दबाण दी कोशिश कीती है। जट्ट समुदाय ओह् समुदाय नहीं है जिन्हां दी आवाज़, जे असीं अंग्रेज़ां कोलों आज़ादी खोह् के लै सकदे हां, ते असीं अपनी लामबंदी करके असीं अपनियां सीटां फिर जित्तण दी ताकत रखने आं और दमखम रखने आं और समाज दी दशा तय करन दे विच असीं बड़ा वड्डा योगदान अग्गें बी दित्ता है हिंदुस्तान च और अग्गें बी तय करांगे। और असीं मौजूदा सरकार नूं एह् दस्सना चाह्न्ने आं कि अगर साढ़े नाल इस्सै तरह ही ज़्यादतियां दी जेह्ड़ी ऐ, जेह्ड़ा उन्होंने पैरोकार रखेआ दा, जे उस्सै तरह रेहा, असीं औन आह्ले समें दे विच जिसलै बी होएगा, असीं, साढ़ी जेह्ड़ी बरादरी ऐ, ओह् इसदा जवाब, मूंह तोड़ जवाब देगी। बिल्कुल, बिल्कुल, सरकार गी जवाब दित्ता जाग। में थुआढ़े कोला एह् जानना चाह्ङ, बोलो। जट्ट वैलफेयर ताईं समाज कन्नै लोक जेह्ड़े वाबस्ता न, उं'दे वैलफेयर ताईं कमेटी दी बक्खी दा केह् केह् कदम चुक्के जाणगे? वो तो ठीक है, लेकिन मेन मुद्दा ये है कि आज जो गवर्नमेंट है, जो डबल इंजन कहती है रियासत जम्मू कश्मीर में, आज सारा जो जाट समुदाय है, वो सारा रिजर्व कर दिया इसने, जैसे बाजवा साहब और साथियों ने कहा है। लेकिन ये तरीका ठीक नहीं है। देखो, पूरा बॉर्डर में हमारे जाट जो हैं, रहते हैं और कठुआ से लेकर नौशहरा तक वो जाट हैं। लेकिन हम सारे साथी जहाँ फैसला करेंगे कि किसको खड़े करना है, बेशक वो एससी का आदमी हो या और हो, लेकिन हम सारे जाट जो हैं उसी को जिताएंगे। और ये फैसला जल्दी से जल्दी जो है हो जाएगा और कुछ ना कुछ होगा। एह् साढ़े कन्नै तमाम आल जे एंड के जम्मू कश्मीर जट सभा दे मैंबर बने दे, जि'नें गलाया कि तमाम जट सभा दे जेह्ड़े समाज कन्नै बाबस्ता लोक न, उं'दे वैलफेयर ताईं कमेटी केह् कुछ मदद करी सकदी ऐ, ओह्दे बारे च बी जेह्ड़ी ऐ सोच विचार कीता जा करदा। और आने आह्ले दिनें दे बिच इ'यै लेही मीटिंगां होर जैदा कीतियां जाङन, ताकि इं'दे जट समाज दे वैलफेयर ताईं अच्छे कदम जेह्ड़े ओह् चुक्के जान। कन्नै गै कन्नै इ'नें सरकार गी बी कुतै ना कुतै आखेआ कि सरकार दी बक्खी दा बी जट समाज दे लोकें गी जेह्ड़ा ऐ कि उं'दे कन्नै बैर बरोध कीता जा करदा। और जिन्ने बी अगर गल्ल करचै कठुआ कोला लेइयै आर एस पुरा तक जिन्नियां कांस्टिट्यूएंसियां सरकार दी बक्खी दा डिलिमिटेशन दौरान जेह्ड़ियां तैऽ कीती गेइयां न, और उं'दे च बी जट समाज गी जेह्ड़ा ऐ ओह् दूर रक्खेआ गेआ, जिसी लेइयै इ'नें अज्ज बरोध बी अपना व्यक्त कीता। और इस्सै चाल्ली अगर गल्ल करचै, अज्ज सांबा दे बिच रामगढ़ सैक्टर दे बिच इक जट सम्मेलन कीता गेआ, जेह्दे बिच डिस्ट्रिक्ट दे युवा दे जिला प्रधान बी जेह्ड़े नियुक्त कीते गे, नवीन चौधरी होरें गी ओह्दा नियुक्त कीता गेआ। और उ'नें गलाया कि जेह्ड़े जे एंड के प्रेसिडेंट हे मनजीत सिंह, उ'नें गलाया कि इ'यै लेही मीटिंगां जेह्ड़ियां होर आने आह्ले दिनें च सभा दी बक्खी दा जेह्ड़ियां ओह् इलाके च कीतियां जाङन। न्यूज़ 18 जम्मू कश्मीर लेई सांबा थमां में श्याम सुंदर।